पेश किया क्या पहली जमाने लोगों को किया धनी सरिया बोलो किया यादवपुर से चल कायल बने लो भैया लोग स्वागत बना दे शाम भैया भिवानी स्वागत बा बहुत बहुत भाई कहना गइले स्वतंत्रता सेनानी फ्रीडम फाइटर होने बहुत सुंदर अगर सुमेरन में बहुत ज्यादा अजीत समय ले लेला होता हम घड़ी दिखा के 10 बजे से 10:25 में बंद कर देंगे अभी 11:45 होता माने 1 घंटा 10 मिनट का करता लो हैं मौगा के जितना चिन्ह बतर में विराजमान लंगड़ लंगड़ कहतो बाड़ू और बात कहता कि दिव्यांग जी से सुनी मोदी जी मना कोइले बड़े चल अब मोदी जी के ही बतिया तो मान ले लो अब मोदी जी दुआरे दुआरे शौचालय बनवले बड़े यहीं का गांव गई रहो घर घर शौचालय बा आ तब रोड पर हो के भर दे तरह से जाने ई बतिया नहीं मानो डिजाइन के केहू मुकुट बनवले रहुए त केहू बुझात रहे कि रोल बनावता अंडा रोल वाला उ लम्बा ए तरी हद गांव देखली में कब ओइसन गांव ना देखू एगो तो सांप बना दे रहुए जाने गाड़ी धोई बस 3:30 से ले हुए तो वो कहता कभी ले हाथ महक दिए धोला से कौनो बात कहीं मत बोले लगा गीत संगीत में इज्जत से रह जाला इज्जत देबो इज्जत पइबो हमरा कहत रहे कि उपेंद्र कुशवाहा से सुनी आपनो सीट हार गइल बड़े जाय दो उपेंद्र कुशवाहा पर नेता बढ़िया हो हार जीत होत रहेला तू चिराग पासवान पांचू में पांचू ले ले ओ में तार अपन कोई गोट हमर नहीं कर बुझात वो अनकर वोट से जीत गइल बढ़िया बात बहुमरियो मुताबिक कल नेता लोग का नाम तर मंच पर ले संगीत में राजनीतिक ना आवे हेलो अब श्राद्ध संस्कार में जुटल बने जा कथा प्रसंग भी जरूरी है मैं कुछ कहल सावरिया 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 रे डरना तू ही भगवान राम तू ही कन्हैया तू ही परशुराम चारों धाम ये गोसैया छोड़ के जे बुरा नाम नाम जपे 8 जाम ऊपर बनवला बिगड़ल काम ये गोसैया नीचे बहेलिया जाल बिछवले व्याधा लगौले बा अरे निशान ये गोसैया हे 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 भगवान राम आई की बचाई ही लाजो भंवर में फसली चिड़ैया ये गोसैया प्रेम से बोली भक्त और भगवान की भजन अतन है अब एगो छोटा सा कथा सुनाई आ तब ले ले जारी का बात कहले बड़ो करो जवाब
याद को के आइल बड़े तोरा बिना नीक नहीं लागे रे लंगड़िया जानता नहीं चिन्हा जाला आदमी वो बोले बड़े समरिया तो कहतर कि तोरा बिना नीक नहीं लागे रे लंगड़िया प्रेम हो गइल होई तो पीला खेला में दवाई दे देलो हमें सब प्रेम नहीं दिखी बढ़ गइल पीला खेला में कबू गलती सही हो जाला तू तार दिल ही कहला कि तोरा बिना नीक नहीं लागे रे लंगड़िया हमार दिल कहला तोरा बिना झगड़ा नहीं लागे रे भुंझरिया तीन भाई हमें भले अरविंद सिंह कमसीन सिंह एगो ना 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 कमदीन सिंह कमदीन इतना गंदा बोला कम दिन पर हो गए यो तीन भाई हमें अजीत चौधरी हनीप्रीत चौधरी एगो भयभीत चौधरी भयभीत डराइले भयभीत डराइले और जाने की भयभीत गईले अजीत के ससुरारी जाड़ा के मौसम रहे सारे को कमरा लेके आई कहले कि कमरा काहे खाती ठंडा ना लगी भट भट कमरा में जितना बार बार उतना हम रहे में बार बार और पागल है हकाय दादा बताओ हम बूढ़े के जितने एक बार गिना था कमरा में बढ़िया कमरा रहे तले ये जीत गइले इकरो को कमरा दिया का महाराज और भाई अरले कहत के का होई कमरा जितना में बार बार उतना हमरा हमें बागू कल के झूठ बोलता एमे जितना बार बार उतना हमरा हे में बार बार के में गड़िया में ओ भाई लास्ट में बड़कू जाना जाता रहे हनीप्रीत हे महाराज छोट को ले तो कहत रहे कमरा में जितना बार बार उतना हेने बा मझलू कहत रहे इतना बार बार उतना हेने बा भयभीत कहत के चुप रहो अजी तो का कलस कहले कि जितना में बार बार हम रहे में बा तो वो कहता रहे हनीप्रीत झूठ बोलता एक हफ्ता पहले ही पर गाड़ी मार ले एकदम अब प्रसंग अब कहले वाले पर मेलन दिया एकाउंट को कर बताओ ओकर मेल से ना देने होता तो बिगड़ जाए राम राम कही राम कही राम 11:45 से 12:20 राइट 35 मिनट समय बढ़ाइया मत तू हाजी ध्यान दो 35 मिनट से बढ़ाइया मत भैया कहने के जल्दी जल्दी भाई जाए तक कटाक्ष हुई थैंक गॉड कोहे के बा इंजीनियर हो के भाई ओ कोई से जानते न बियाह नहीं कोन कोई पूछी का है एगो लड़की सब का मैट्रिक में लव हो गए रहे हां तो वो अपने पापा से कहले पापा लव मैरिज कर ली कहले चुप चुप जब तक अपने पैरों पर खड़ा नहीं हो जाएगा शादी नहीं करनी इंटर कइले तले ओकर बियाह हो गेले कि दूसरा जगह ग्रेजुएशन कइले नौकरी ना लागल तो पैर पर कैसे खड़ा हो तले उम्र अब उनकर 30-32 घिचतिया ग्रेजुएशनो पार कर गइले ITI कइले तब में टेक्निकल में नौकरी लग जाई तब ना पड़ता पड़ल इंजीनियरिंग में एडमिशन ले नौकरी लाग गई उम्र तले 40-42 धल ले नौकरी लागल तनख्वाह मिले लागल त इनका भैया के चाचा कहले बाबू अब तो पैर पर खड़ा हो गइल बियाह कल साल भरावरी भी तो बबुआ बियाह कल तो पैर पर खड़ा हो गइल और इस साल भर बीतल उनके पापा जी कहने बबुआ ब्याह कर लो अब तो अपने पैरों पर खड़ा हो गया है कहले चुप रहो हम अपने पैर पर खड़ा हो गए बानी महाराज जी खड़ा हो तब न ब्याह करो के करा खाते मार उम्र ये बीत गई पढ़ते पढ़ते सुगर हो अंतिम पद एगो बात पूछी बोला हमसे
सही से बताइए हृदय से। एगो बात पूछी बोला हम कहीं कि ना साथ पियवा से आगे लेनी मोही कि ना। एगो बात पूछी बोला हम कहीं कि ना साथ पियवा से आगे लेनी मोही कि ना। अभियंता फिर कोइलू तू मन मंदा सुतन पियवा सोने अरे चलो बवाल बा सुतन पियवा सोने चलो तू बवाल बा बोलो ये मालिया में काल बा। दो हर जी का नाम खिलाओ। घाटा छा कोई है बहारिया कोई है सीताराम बोला राधा राधा श्याम बोला। सुबह शाम बोलो चाहे आठों जाम बोलो सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो। बारह बज के 23 मिनट राइट 38 मिनट बोले बोले।